का रे का भैया का भैया भैया भी मैंने तारा से काल कहले रही तब मैंने माथा में बात ना ढुकेला मर मर चल उठ बैठ कर ना तभी मर्द मर्द बुखार छोड़ा दे कान पकड़ जल्दी प्लट सबके नती बनता रह पगड़ी बांध के पता 3:30 11 बढ़िया से सुना ए दिमाग होश में आ जाए के चाहिए तो बुझ लियो ये इलाका में रहे के बा ठीक है माथा जगह पर लिया के ठीक है हाय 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 भैया आप जाइए हमारा काम हो गया समझ में आ गई बात इधर कम छिया जल्दी भाग जल्दी परीक्षा रहे हो हाय देख के मॉडल में पढ़े के मैंने क छोरा भी ना जान धोई करिया भाई परीक्षा देवे के अरे कोचिंग करत रही चुप चुप नो अबे इंटर के परीक्षा देता रह से का बुझा तड़ा मैट्रिक कहिए कोई लिए बाद में बार में कभी इंटर के परीक्षा दिया था अरे आ तू का लिखले हो कबे ये 100 में 100 अगला एकदम 100% सही में मैंने तू लिख हां दिला कोई काटे वाला नहीं खे बिहार टॉपर भोजपुर के कहे मैंने तहरा आता ना उतरल हां हां तब का बुझा तड़ा खखरी मैंने आता लोग तो बोका का भर भर लोग बता रहे लइका तेज बा जान नु भीतरिए वाला है अच्छा भीतरिया मैंने पढ़त रहले लंटन भर के तब कहे थे ससुरारी में सोना का मुट्ठी मिलल बा देखत रह झक झक ये हो का बोल यार परीक्षा से पहले कुछ बा तो मैंने का लिखला 100 में 100% सब लिख दला टोटल इंग्लिश के रहे विषय दले बनी इंग्लिश के हां रहा इंग्लिश के पेपर रहे अच्छा हां सब लिख दला एकदम कहत दो चार गो खड़ियो सुना दो कुल तारा याद रहल हा एकदम मुखरी अभी कहत सुना दो बदमाश कहीं के तारा याद रहल हा एको तनी क्वेश्चन सुना तो सुन दे Finale score stand is for the chance. Aviation is for the stand is chance. अच्छा या बुझता है ई कौन यूनिवर्सिटी में रहो सिखले रह इलाहाबाद यूनिवर्सिटी में अब का बुझाता हो अभी देखा तारा के ना है भोरे भोरे ए भोरे भोरे तारा भेज देखइए लेके गइए पटक के मैं सही के सही लिख देले बनी भाई हां भाई तू ले अब तोरा कौन अंदर ले जाए दला कौन बोले वाला बा तारा केहू न रोकल हा ना बाकी ये कोई बात बा हां प्रिंसिपल होइला हम हां आ सबन को उठा के चेक कइला हम सब पेपर देखा जब हमरा बोला कि ना हां हम तो अपन लिखत नहीं डर नु हां हमारा कहला हम देख के ऐसे पीठ ठोक हंस के चल दे लगा वो जान के लगा कि मंटुआ हो लोग मोड़ पके डर धक्का मार के चापी जिम तो घेर के मारे लगी हां का बुझत हो ना बाकी भाई बा किताब कौन विषय रहला कौन इंग्लिश के रहे देख लो इंग्लिश के होय देखो हां पास हो जाई इंग्लिश के लोग ना इंग्लिश के रहे सच तो कहत रे इंग्लिश के पेपर है एकदम पूछ लो कल पता कर लिया तो भाई ते टॉप बाड़े ई बात नहीं हंसत रह काहे मरदे ना जाय दो तारे चटकल तो हंसत रह काहे का कोनो गलती का कर ले बनी तो वीर हवा हां तब देख लो वीर के तकदीर है जे बा हां तकदीरदार हम देखत तनी का भाई माने तोरा के मरला हंस ना कौन बोले वाला बा हंस के पीठ ठोक के चल रहा प्रिंसिपल बुझ गेल कि लोल एगो सभानी में सबसे बड़की लोल ये ह एही से तोर पिटिया ठोक देला जंतर का है हाय देख हां तोर इंग्लिश के रहल हा हां हाय संस्कृत के सहचर लेके गई रहले हाते संस्कृत के ग्रामर के किताब और सब हंसत ला अरे गधा तो ते जौन लिखल होबे तो तोरा के एको नंबर मिली ना मिली 0/0 संस्कृत के हो बड़ा एथी बड़का भाभा पड़ गया भाग गधा अच्छा नहीं देख रे हमर ससुरा न पढ़े के न लिखे के ले जाके परीक्षा दे के आगे जा ऐसाने रहिए सब भाई तार दबा बाबू माई के जाएगा धारा। नमस्कार प्रणाम भोजपुरिया समाज के हमनी के पूरा टीम के तरफ से रउआ लोग के स्वागत करते हैं अपना चैनल में जेकर नाम बा भोजपुरी कॉमेडी। हमनी के रउआ सभी के बीच में तरह तरह की वीडियो लेके आवे नहीं सभे रउआ लोग के मनोरंजन करे खातिर। देखिए एक से एक भूप है धरती पे पैदा भइल बड़े माने अंग्रेजी के परीक्षा रहला संस्कृत के सहचर ले जाके वहाँ के पूरा 100 नंबर लेके माने आवे के अपन दावा ठोकत रहनी है। तो ऐसा तो वीर बाणे बिहार के नाम रोशन करते रहे। बस बात हुए बा भैया कि रउआ लोग वीडियो के देखी सभे प्यार दुलार दी सभे आ जे भी अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो हमनी के एकदम नम्र निवेदन बढ़ुए कि भैया लोग चैनल के सब्सक्राइब करी लोग आ भोजपुरी के आगे बढ़ाए में अपन सहयोग करी। जय भोजपुरी।